आज एक पत्ती ले जाके एक औजार बनावे के रहल हमनौर में। तो देखी खुरपी बनावे खातिर सुभाष जी के दुकान पर वहाँ के 2 गो लड़का लोग बनेलो। गरम लोहा के औजार कैसे बिना गरम के औजार ना बन पावे। देखी 2 आदमी, एक आदमी हमर चलावता, एक आदमी हथौड़ी चलावता। खुरपी बनावे खातिर हमें जा आयल बनी। 100 सोनार के, 1 लोहार के, 1 पत्ती के आग में गरम कर के चोट पर चोट ऊपर मारल जाता, तब जाके वो बढ़िया खुरपी के आकार में तैयारी। देखी 2 गो चल रहा। कौना लोहा के औजार बनी वो लोहार से बदतर दोसर कोई ना जानी। तो हमरा लगे रेती रहला आ पत्ती रहला, गाड़ी में के निकालल पत्ती रहला। तो ओकरे से सुभाष जी के बड़ लड़का बनी यहाँ के खुरपी के बेट के देखी लकड़ी के कतरा बढ़िया से बारीकी से फिर ओकरा के जब जितना चोट के जरूरत पर जितना गरम कर के ओकरा के रूप रंग दियाता। देखी मेहनत कर के एक चोट लोहा के औजार बना सकता। कलाकार यह कहाला। टैलेंट कभी साइलेंट ना रहे। एगो पत्ती के खुरपी बनावे में देखी कितना मेहनत बा। गरनी बनवावे तो सोचने है कि वीडियो बनाई और बना के रोवा लोग के दिखाई जी। एक लोहा के करिया लोहा के आग में गरम करके खुरपी के रूप यहाँ के दे रहल बनी। और मन पसंद से बारीकी से बोलनी कि ऐसा बना देम खुरपी रोवा ले जाई। खेती में ही काम आवेला औजार बा। घास वास निकाले में ऐसे काम आवेला। जौन काम खुरपी करी वो जेसीबी ना करी, जौन काम जेसीबी करी वो खुरपी ना करी। यानी हर एक चीज़ की अपन एगो पहचान बा। कब कितना चोट मारे के बा। एक गुरु के पास शिष्य के कैसे बढ़िया ज्ञानी बनावे के बा, वैसे ही लोहार के पास अपना लोहा से एक औजार बनावे के कला देख के आज मन खुश हो गला। जो सोचने की वो लोग के करा के जहाँ भी जे भी बा कोई चीज़ में चमक यदि आयल बा तो बनावे वाला कलाकार के देन। पैसा कमाए के बाद आज के डेट में रिंच में न तो सिरिंच में आपन हाथ जगन्नाथ। कलाकारी के बहुत गुण बा, हमेशा ओकर बाजार में मांग बा। ई जौन औजार बनता एकर नाम खुरपी बा। पत्ती से यहाँ के बनैनी है, बोलनी है कि हम बना दे तनी बढ़िया। उहे हमरा आज टाइम मिलल है तो कहनी है जे अपन औजार अपन हाथ जगन्नाथ। अपना खेती में काम आवेला ये औजार बा। एकर नाम खुरपी बा। जौन से घास निकालल जाला, मकई डोबे के हो के घास निकाले के हो के उमें इस्तेमाल आवेला। जैसे निराई गुराई के काम कल जाला। देखिए अब आखिरी रूप बा खुरपी बन के तैयार हुई। वीडियो कैसन लागल एकरा बारे में कमेंट करके ज़रूर बताएं लोग। चैनल अच्छा लगे तो